ओ दाई, का बुता चलत दाई? अरे भाई के बेटा, का बुता चलही रे? हाँ। न रे ढोलढोल, त बड़ दिन बाद देखे हस, कहाँ रहथस बेटा? भाई के, खास तोरेच कर आत हों दाई। कैसे, का जात हो रे? अब ते ह जानतेच हस। हाँ। मोर यहाँ बाई कतना साल हो गए खतम होए तेला। हाँ बेटा। अब एक झन मोर टूरा, वहू जवान हो गए हे। हाँ। त धान पान बने बने होइस ए साल। त शादी बर बिहाव कर देतेंव कहिके कहत हों, त तोर नजर में कोई लड़की वड़की हावे हमरे कास्ट के दाई? लड़की तो हावय। हाँ। थोड़ा दूरिहा जाए ला पड़ही। नहीं, चल देबो, चल देबो, बता ना भैया। काबर ना? हाँ। मोर बहिनी के बेटी मन हावय। ऐसे का? हाँ। अच्छा। ममा फूफू के बहिनी हे, मोर सगा बहिनी नो, ममा फूफू के बहिनी हे। हाँ। तेकरे बेटी मन हावय। अब मोर नाव लिही ना, त जाबे, अब कहबे ना, जोत कुंवर दाई ह भेजे हे कहिके। हाँ, हाँ। त आँखी मूंद के दे दिही तोला। ऐसे का? हाँ। बस उहीच पता करे बर आए रहेंव दाई। हाँ, हाँ। कोन गाँव कहत रहे? ए दे, डढ़ा बेटा, डढ़ा गाँव आ गा। अच्छा, डढ़ा गाँव हे ना? हाँ, हाँ। हाँ। जात रही, जात रही। ले ले जाही, बरात जाही ना दाई ह, ना दाई वो। हाँ। सगाई हे, उही दिन ज्यादा मान रहिथे। अरे, काकर फोन आहे यार? हेलो। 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 हाँ, ढोलढोल। हाँ भाई, जयराम गा। अरे जयराम, जयराम। सुन ना, तैं वो दिन चेताए रहे, मोर टूरा बर टूरी देखबे अइसे कहिके। हाँ, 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 वो बताए रहेंव भाई तोला मैं। हाँ, तो एक जगह पता करे हँव यार। हाँ। वो का हे, वो गाँव में जाबे डढ़ा में। अच्छा, हाँ। वो चंदुआ रहिथे। हाँ, हाँ। तो ओकर लड़की हवय, तो बात वात कर लेते। धन्यवाद भाई, बढ़िया बता दे। हाँ भाई। सुन ना। हाँ। काल वहाँ बोलत रहिसे, कल खाली हँव, भेज देते गा, कि कले चल देते मन तू। ले, कल चल देबो। हाँ, ले ठीक, वही बताए बर लगाए रहेंव ना। ले चलो ठीक भाई, हाँ, हाँ। डढ़ा के ना? हाँ, हाँ, डढ़ा। हाँ, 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 चल ठीक। चल, पता तो मिल गे। साले ला शादी उदी तो होत नहीं हे, प्लान बी करे ल पड़ जाही का? अरे, का सोचत हस रे? कुछ नहीं गा, अब शादी नहीं होत हे, त प्लान बी मोर करा तैयार हे, सोचत रहेंव। सुन ना बेटा, हैं? अब ते जानतेच हस, हाँ, हाँ। नानपन के तोर माँ स्वर्गवास हो गए हे। हाँ। अब कत्तिक ला महूँ रांधहूँ, गढ़हूँ, रांधई गढ़हूँ, देखहूँ, काम धंधा ल देखहूँ। एक जगह पता मिले हे बेटा। हाँ, हाँ। अब धानो पान बढ़िया हो गए हे, त तोर शादी ला निपटा देतेंव कहत रहेंव बेटा। लड़की के पता मिले हे मोला। ऐसे का मिल गए? हाँ, हाँ। कब जाबो? हैं? कब जाबो? ये तो काली जुआर जाबो यार। हाँ, ठीक है। ठीक है? हाँ। सुन ना बेटा, हैं? ये डढ़ा गाँव जाबो। अउ डढ़ा गाँव में। दू जगह पता मिले हे, ऊंचे हमरे कास्ट के। दू जगह एके गाँव में? एके गाँव। अरे वाह यार, इतिहा तो लगी। ले तो तैयारी कर। हाँ, हाँ। बहुत ही तैयारी करत हों। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे मैं पैसा जितना लगेगा नहीं, मतलब चाहिए, मतलब चाहिए। हाँ, कहाँ पता चले? अरे मोला मतलब चाहिए, पैसा लगा कौड़ी, 1 लाख लगा, 2 लाख लगा, पैसा के बात नहीं है। मोर ना 8-10 एकड़ खेत है, मोर का है ना, उतना कम चीज ला मैं का करूँ? ओकरे बर तो रखे रहे हैं। नहीं सर, नहीं, नहीं, मोला ना पैसा जितना लग जाए, वो कार वार दुनियादारी जेमा जाकर के खोजा, मतलब खोजा, ओकर लिए तो टेंशन मतलब, ठीक है? चल ठीक है, तुरंत मोला बता। हाँ, पैसा चिंता मतलब जितना पैसा लग जाए साले। ए बेटा, वो झकना नहीं चाहिए। हाँ, हाँ। कार दूँ हाथ रे। और 5 लाख 10 का लगा है, सब खा दे, और 10-12 एकड़ खेत खा दे। चल ले, चल ठीक है। अबे, का बड़बड़ा, कैसे घर में घुसर गया हो? हैं? नहीं भाई, हम ना, बैठक कैसे था? अरे, सगन, सगन। सगन। एती, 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 कैसे? मोर घर में कैसे घुसर गए तुम? अरे, अब हम ना पता कोई रहन मिलिस त आहन भाई। कहाँ चीज के पता मिले हे? अरे, लड़की देखइया गा, लड़की। कहाँ लड़की? ए, मोर लड़का शादी बर बिहाव करे धरे के लिए लड़की है। दिखाओ ना, दिखाओ। अरे नहीं है ना का, लड़की नहीं है ना का? बड़ा अच्छा मजाक कर लेता भाई आप लोग। अरे यार, जब बोला तो नहीं कि समझ में नहीं आती ना। नहीं, नहीं, हम देख के जाबो भाई, देख के जाबो लड़की। है नहीं का? पागल हो गए क्या तुम यार? दोनों की सड़की पिए पाए के इसने सोचे कि हम घर में घुसा रखे। अरे लड़की देख के भाई, लड़की देख के जाबो, पर जान नहीं। अबे कति ले देखा, मोर मजबूरी समझ ना रे। अरे मोर लड़का 60,000 महीने कमाथे, गाड़ी मोटर सब है। अबे समझ नहीं ये दाई, ये दाई। 10 भी समझा तो समझ में नहीं आते। हैं? काला ला छोड़ा, छोड़ा। ना। हैं? का देखे आए हैं? लड़की देखे। अबे वो लड़की। रहिस बेटा। सुन ददा। हाँ। तो बेचारा के मजबूरी हे। हाँ। ओकर बेटी भाग गे, लेकिन रिश्ता अच्छा घर में लगत रहिस मोला। 10-12 एकड़ खेत हे, पैसा लगत। एक काम करथन का बाबू? हाँ। का चीज बेटा? वो टूरी ल हमी मन खोजे ल चल दिन का गा? मेरी शादी कर लेतेन साले ला। अरे चल रे दादा। दूसरा घर में। ए, सुन ना बेटा। हाँ, हाँ। वो डोकरी बताय रहिस ते एदे घर त आय जी। यही घर बताइस हे? हाँ, यही घर बताइस हे। चल रहे हैं, देखते हैं। ले चल भाई। रुक जा गा भाई के। का हो गे? ओखर बेटी भाग गे रहिसे। हाँ। इहू टूरी कहीं भाग गे त हमर मंठा धार हो जाए। नहीं, नहीं, ट्राई करे, का रखे? हाँ, चल ले। सुन ना बेटी, तोर धमनी के बड़े दाई नहीं हवय? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, तेह फोन करे रहिस हवय। का कहत रहिस? त बने अच्छा घर के लड़का हे कहत हे वो। बने ओमन के खेत खार, ट्रैक्टर वेक्टर सब हे कहत हे। हाँ, हाँ, हाँ। गौंटिया हे, गौंटिया। अउ लड़का भारी सुग्घर हे कहत हे, बने पढ़े लिखे हवय। हाँ। त ओही मन ना सगा वैया हे, त बढ़िया जा, मस्त फ्रेश व्रेश हो जा। अरे अम्मा, मैं तोला कब के कहत हूँ, कर दे मोर बिहाव, कर दे, मोला भेज दे मोर डोकरा घर, ऐसे ही के, लेकिन तैं अभी देखत हवस। अरे बने सही आही ना बेटी, तेला भेजहां वो, तहूँ ह तो बोझा आस बेटी मोर, तोला एक अरे मैं जानत हूँ, मैं बोझा के, तभे तो बोलत हूँ, मोर बिहाव कर दे अम्मा, मोर बिहाव कर दे, महूँ डोकरा घर जाहूँ, ऐसे ही। तभे तो तू नाती पोता खेलाहां। हाँ, नाती नतरा खेलाहां वो, मोला तो तोरे बिहाव के टेंशन हे बेटी। हाँ। एक झन तोर बिहाव ला कर लाता, चैन से मरहां मैं। ले अम्मा, ऐसा नहीं कहा, ले मैं जात हूँ, रेडी उडी हो, हाँ। ले जा। ए, ए रे, आई गे। बैठा, बैठा, सगा महाराज। बैठ ना दाऊ। खुश रह, खुश रह, खुश रह बेटा। ए, ओ हमर बेटी हे का? ओ हमर बेटी हे का? जानो नी, पानी लेके आवे, हाँ, हाँ, हाँ। ए, ए पार बैठ ना बेटा, तैं ए पार बैठ ना। आओ, आओ ना, आओ ना, आजकल चलथे, बैठे हे। खुश रह, खुश रह, खुश रह। ये तो हमर नोनी हे का देवा, 12वीं पढ़ डारे हे भाई। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। हाँ। ए, मोर लड़का हे। हाँ, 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 हाँ। कैसे लगत हे आप मन ला? बने लागत हे, हाँ? बने दिखत हे। हाँ। ठीक हे नहीं बे? हाँ, ठीक हे। त ए कहत रहेन मैं, हाँ। हाँ। दाऊ कतना पढ़े हे भाई? ये हाई फाई हे, हाई फाई पढ़े हे। हाँ। सब चीज बर हे, पढ़े लिखे बर हे। हाँ। दारू पानी छुए नहीं हे बिल्कुल। हाँ। मांस मछली मटन कोई चीज नहीं चले। हाँ। गाड़ी मोटर खेत खार, 10 एकड़ खेत खार हे। हाँ। हाँ, 10 एकड़ खेत हे, ट्रक हे, जीप हे, ट्रैक्टर हे, हाँ। डबल मंजिल फ्लोर के घर हे। आई। हाँ, हाँ, हाँ। डबल मंजिल के घर हे, सब चीज हे, धन दौलत पूरा चमाचम हे, कोई चीज के कमी नहीं। तोर का नाम हे? मोर नाम गुल्लू नाम हे मोर, गुल्लू। हाँ। हाँ, उसने नाम हे। सब चला डरथन, गाड़ी मोटर सब चला डरथन पूरा। अरे चुप ना बे। हाँ। सियान कोन हे? तैं हरस गा। मोला बातचीत तो करन दे। हाँ, हाँ। अउ सब बढ़िया, बढ़िया ना? हाँ, बढ़िया हवन ता, ए दिहा तो मोर बेटी हे का देवा, पसंद आत नहीं तो देख लेवा। अउ आप मन के बेटी कहाँ तक पढ़े, का काम बूता वगैरह हे? ए रे, हमर बेटी हे ना, हाँ। 12वीं तक पढ़ डारे हे का देवा। हाँ। 12वीं नहीं कहे अम्मा, एमए ओमए करे हे। हाँ, एमए ओमए करे हे का देवा। अच्छा। तहाँ ना कॉलेज करहां कहत रहिस ना, हाँ। त वो साइकिल ह पंचर हो जाए का देवा। हाँ। त खेत डहर चल दे जी, नोनी ह गोबर सहिते। अउ ए लड़का ह कछु काहीं काम धंधा करथे कि नहीं करे? ए प्लांट फैक्ट्री के मैनेजर हे। हाँ। ए, मैनेजर नहीं गा, स्वीपर, स्वीपर। जोर से मत बोलना, ए, ऐसे हे। हाँ, बने लइका हा, तुहर इंग्लिश मीडियम में पढ़े, कुछ लागथे। अब हाँ। कार तको हे मोर कना, कार। हाँ। उही में रोज आना जाना चलथे मोर। अरे, ये ला, मैं ये वाला छोड़ो तो है, मोर बिहाव के जल्दी बारे में। अरे, रुक ना, तुमन आपस में जाओ, 2 मिनट थोड़ा बातचीत कर लो। भेज देना आप मन के। ले, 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 जा, जा। ले, खड़ा हो जा बेटा, जाओ, आपस में थोड़ा बातचीत कर लो। बने ना, टूरा ला फंसाए रबे, बड़े घर के कहूँ से लागत हेवय, हाथ ले जायच मत देबे। हाँ हो, हाँ हो, तहँ ना शांति से रही। हम जल्दी मोर शादी उदी के बारे में तो बात करबे। लंबा लंबा फेंकबे। हाँ हो, ले चल, ले चल। ले जा, 2 मिनट बातचीत कर लो। अउ बतावा कैसे? बढ़िया हे तुहर घर, अच्छा लगिस भाई, ऊपर हे एकदम रंग रंग पूरा गाँव भर हाँ, दिखथे। का हे ना, कमा कमा के मोर अम्मा ह बना डालिस हवय। हमरो करा ज्यादा टेंशन नहीं, वो दिखत नहीं, पूरा पलार भर हो जैसे, हाँ। पूरा इसे हमर एकदम खेत ह रंग रंग ले दिखथे। दादा, तुम बड़े आदमी हा। हमर घर में? हाँ? 15 एकड़ के लगभग जमीन हे हमर खेत खार ह। दादा, तो हमन बड़े आदमी बन गे, त हमन तो रोज कुकरी खाबो। कुकरी? हाँ। कुकरी? का छोटे मोटे के कुकरी हो? हम सीधा बकरा कोंगड़ी वाले हरन। दादा, वो तो मोर फेवरेट हवय। हाँ, तो बतावा तू मोला पसंद करे हो कि नहीं करे, मतलब मन आगे हो कि नहीं आया? जब पहली घाव देखे तभे पसंद कर डरे रे। सही में? हाँ। झूठ नहीं बोला था? नहीं। हाँ, मोला पसंद आ गया। बता। मैं जब ले तोला देखे हूँ ना, पूरा तही तही नजर आथस हो। मैं आज से तोला अपन पत्नी मान ले हूँ, मैं तोर बिन नहीं रह सकूँ, जानथस? मैं जहर खा के मर जाहूँ अगर तैं मोला ऐसे मत गुस्सा कर असन ना, फिर महू तोर संग जहर खा के मर जाहूँ ना, सुक्खा तरिया में कूद के। अरे आओ तो बेटा। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, अम्मा। चल, चल। त सुना ना सियान, हाँ। चला ना, चाय वाय ला पी ले, चाय ह बन गे हे का देवा? हाँ। तहाँ फिर वही कति बातचीत कर ले। ले, चलो भाई, चलो, चलो। चलो, ले। ले, चलो, चल, चल, चल। हाँ, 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 उधर आ, चल। चल, चल, हाँ, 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 आ, अम्मा। त बोल ना, बोल ना। त ना, हमर घर के ह जम्मो कमाए खाए गे रहिन का देवा। हाँ। त ओई कति बर मोला छोड़ के भाग गे। ऐसे का? अब आने बना डारिस। हाँ, हाँ। त 5 साल हो गे मोर बेटी लेके मैं है ना, हाँ। अलग रहिथंव अउ कमाथंव खाथंव, मोर लइका ला पोसथंव। पूरा जवाबदारी आपे मन हाँ, ऊपर आ मोरे गे। ऊपर म हे, अउ मोर बेटी के बर बिहाव सब ला मैं ह करिहंव का देवा। अच्छा, अच्छा। अउ बढ़िया रखिहंव। अउ तुहर का हालत हे? हमार 10 एकड़ खेत हे, गाड़ी मोटर, डबल फ्लोर के मकान, सोना चांदी गहना सब अभी मोरे नाम में हे। हाँ। अउ दरअसल हमरो घर के बाई जी हे, हाँ। करीब 8-9 साल हो गए, वो गुजर गए हे। हाँ। अउ मन तो मोरो रहिस हे, कोई बने असन बाई वाई मिल जतिस ना, त ओकर संग में जयमाला, अब कोन ह शादी बर बिहाव करत हे, बना के लेग जाते हो कहिके। त मैं का कहत रहेन? हाँ। अब अकेलापन के दुख ला मैं काला बतांव? हाँ। फिर महू ला ना, हाँ। मया मया थोरकन लागत हे तुम्हर बर। अब महू ला ना थोड़ा से ना आपो ल देख के नहीं मोरो मन ह ऐसे लागत हे। ऐसे तो या? हाँ, सच में कहत हों। त मैं कैसे कहत रहेन? हाँ। अब लइका मन के मन आतिस ना, त दुनों कोई निपटा डारतेन। वास्तव में ते बने चाहिए। सुन ना, हाँ। अब का देरी उरी करथन? त मैं कहत रहेन, लइका मन हावय का देवा? हाँ। त अभी तो वही चाय वाय बनाए हंव, मिक्सचर बिस्कुट। अच्छा, अच्छा। अंगूठी संगूठी ला पहिना डारतेन का हे? का सोच हे तुमरो मन के? हाँ, हाँ। है ना? हाँ, अब लइका मन के बारे में त सोचबो। सोचबो। त सुन ना, मैं एक ठो बात कहत रहेन। अरे बोल ना, दू ठन बोल ना रे। तैं हकीकत में पसंद तो करथस ना? माँ कसम, दिल खोल के पसंद करथंव पगली तोला। हाँ। अउ तैं पसंद करथस नहीं मोला? एला धर। हाँ। एकर कसम गा, मैं तोला ना बहुत मया करथंव। सच में? हमर मन के मिलन ला कोई रोक नहीं सके। सुन ना गा। अम्मा, मोला लड़का पसंद हे। मोला लड़की पसंद हे। बिहाव होई। त तुमन से ना आपसी बात करना रहिस बेटी। हाँ, बात बताओ। थोड़ा मैटर ह बढ़ गे हे का दे। हाँ, हाँ, बढ़ गे हे। हाँ। मतलब दहेज बर अम्मा? मतलब शादी तक बात हर चल दे हे। चल दे हे। अंगूठी सिस्टम तक हो जाही। अरे वाह, अरे वाह, अरे वाह। फाइनल पूरा ओके हो गया। एकदम ओके है ना? एकदम फुल। लेकिन ना, चिंता करे वाले कोई बात नहीं है। फाइनल हो गई बातचीत है। पूरा फाइनल है ना? पूरा फाइनल है। डेट वेट सब एकदम तैयारी के साथ। अरे दूल्हा बनूं। अरे बेटा, तुमन नहीं बेटा, हमन, हमन सब तैयारी करके आ गए हैं। ये ले। ऐसा नहीं हो सके, ये गलत है। चुप कर टूरी। ए, चुप। हमन सियान आन, हमर रहत ले तुमन एक शब्द नहीं बोलना है तुम्हारा, ठीक? ले, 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 जल्दी। एकर मतलब हमन दूनों झन भाई बहिनी हन वो। ए, छल्ला लाओ, छल्ला लाओ, छल्ला। ए, दे, उंगली दे। ताली मार, ताली। हाथ टूट गए, ताली बजा। अरे, खुशी में बजाओ ना यार। ए, आए। ये तो गड़बड़ होगे जी। आए? अब लड़की लड़का मन घलव पसंद कर डारे हवय। हाँ, हाँ। त बाद म मया ह गढ़ा मत बज जाए। हाँ, तहाँ लचपचा जाही, तहाँ तो गए। चार समाज ह काय कही? त कैसे करेन डोकरा? तिही बता न कैसे करेन? मैं कैसे करेन? हाँ। दोनों कोई ला भाई बहिनी बना देथन। राखी पहिनवा देथन। राखी पहिनवा देथन। ले, चल, चल, चल। ले, चल। ता सुन ना बेटी, हाँ। हमन ना एक ठो फैसला कर डारे हन ओ। फैसला कर डारे हन बेटा। सगी फैसला तो करी डारे हव, का बचे हवय? ले बता, मैं हर 5 साल ले अइसने जिंदगी ला गुजारत रहेंव, त मोर बारे में तोला चिंता फिकर नहीं होय हो? हाँ, अरे, ठाड़ सुखा तो तोला नहीं दिखा था। अरे, बेकारी बात मत कर, जल्दी कर, जल्दी कर, जल्दी। ले ना, ए, का बोलत रहेन तोर, बोला भाई बना ले बेटी, ए दे, हाँ, अउ तोर ओकर बहिनी बन जा, तोर बिहाव ला धूमधाम से करेंगे ना जी। ये। बम्फर संफर सिस्टम करेंगे ना जी। ले, ले, राखी बांध। चलो राखी बांधो। ले, हाथ ला दे दे बेटा, कलाई। अगला देख सगा रही से तेरे मते पानी।